माँ। हाँ। ल्या दी है रोटी, तो उसने कह दे काट लेगी, पाछे बिजली का भरोसा कोनी, आवे जावे। ले आवै रे वा, क्यों बोझ मरै सै? उसने के न्यू सही कोनी और किमे कागज कतरने हैं? ल्या दियूं हूँ माँ, एक आध काम करूँ हूँ, मन्ने कौन सा हाल बाहणा है? हाँ, हाल और बाह ले बेटा, के किसे के स्यान सै? अपणा घर का ए तो काम करूँ हूँ, मैं कौन सा औरां कमाऊँ हूँ? वा एकली दुखी होवेगी खेत में, उसने कौन ठुआवेगा रोटी? बेटा, कमाऊ तो घणा ए सै, फिर लोगां के भाग नै कमावै है। तेरा ब्याह हो जांदा, दो चार बालक हो जांदे, मैं भी पोता पोतियां नै बैठी खिलाऊं और। हाँ, बात तो ठीक है माँ, पर बेरा ना किस्मत कित सुत्ती पड़ी है मेरी। अरे, कोई करम आगे कांकर अड़ रह्या सै। जब तो तू न्यू बोल्या, यो नौकरी लाग गया, इसका कर दे माँ ब्याह पहला, मैं पाछे करवा ल्यूंगा। इब कोई सगाई आला आवे, वो पहले या बात पूछे सै, छोटा ब्याह दिया था हमने, बड्डा क्यों नहीं ब्याह्या? ये तो के न्यू थोड़े बेरा था, अक उसका होए पाछे मन्ने बूझे ना गा कोई। हाथे फाले कर लिए बेटा, जे पहले तन्ने ब्याह दूं अर उसका तो फेर भी हो जाए रिश्ता। ए माँ, इब भी जे किते बात बन जा तो भी किस्मत जाग जाएगी मेरी तो। कोशिश तो भतेरी करां हाँ बेटा। देखो, राम कोई तेरे नाम की भी छोरी सै के? माँ, चाह बणवा दे ना थोड़ी सी, मैं तो थक गया कती। अर रात सी हो रही है, चाह पी के थोड़ा फ्रेश हो जाऊंगा। ठीक सै बेटा, चल बैठ, मैं ल्याऊं बणा के ने। ए माँ, तू क्यों बणावै है? उसने कह दे, वा बणा देगी। कह आ उसने, अर आजा, उड़े बैठ के चाह पीवां दोनों माँ बेटा। ठीक सै, तो मैं उसने कह आऊं सूं। चल। प्रिया ए। हाँ माँ। के करे थी? किमे ना, लत्ते तह करूँ थी। सारी हाण भीतर ना बड़ी रहा कर। माँ, काम में लाग रही थी। हाँ, काम में मैं कहूँ सूं, न्यू कर, पहले तो बना दे दो कप चा, अर तेरा जेठ बरोटी ले आया, फिर ये बरोटी काट ले, बिजली सै इब तो। माँ, चा बना दूँ हूँ, बरोटी सांझ ने काट ल्यूँगी, डांगरां का टेम होगा जद। झड़ हो रह्या सै, बिजली का भरोसा कोनी, कदे आवै सै कदे जावै सै। घणी ना सोच्या कर, उसने ल्या के गेर दी, तेरे पै कटा भी कोनी के? ना माँ, मैं न्यू सोचूं थी, काट दूंगी ना तो गरमास हो जाएगी उसमें, अर डांगरां का टेम होगा जद ताजा ही काट के घाल दूंगी। अर डांगरां के टेम लाइट ना आई तो हाथ नहीं काटनी पड़ जाएगी, दूना काम बध जाएगा। ठीक सै माँ, काटूं। पहले चाय बना के ल्या बैठक में। अरे कृष्ण, ज्वार कै एक दिन की रह रही है? ज्वार इब घणे दिन की है माँ, वा गैल ने काट्योड़ी थी, वा फेर फूट आई, वा तो आगली के बराबर हो रही है। न्यू थी, या बहू चली जा खेत में, एक आधा भरोटा घास का ले आवे, निरी ज्वार खावै डांगर, सेधै कोनी। बारिश का मौसम में माँ घास कित तै खुदैगी, निरा रेत आवैगा। अरे घणी घरां बैठी भी बिगड़ै सै। फेर वा ज्वार पाकेगी माँ खड़ी खड़ी, फेर उसने डांगर ना चरेंगे। एक आधा पट्टा बेच दे बेटा, दो पीसे हाथ में आ जाएंगे। कोए कोनी ले माँ, सबने बो राखी है। अरे वो मंगत पूछा था परसों, या ज्वार कितनी के काकी? मैं तो को आगे तै बूझूं ना, अगले ने जरूरत होगी तो आप बूझ लेगा। हाँ, तू तो छोटा बाप का हो जाएगा, पूछ लेगा तो मैं कह दूंगा, वो तड़कै होगा जब। वो सौ नखरे करेगा। अक म्हारे तो डांगर चरे कोनी ज्वार ने, थम खाद घणा गेरो हो, क्यों झंझट में पड़े? अरे और किसे ने दुभावैगा वो, अर कह दूंगी मैं उसने। मन्ने न्यू बता, जनक का फोन फान आया था के, छुट्टी छाट्टी कहो था के वो? मेरे धोरै तो आया ना, कई दिन हो लिए। वा प्रिया तै बूझ ले, उसकी बहू तै। के बेरा भाई, बात तो मेरे ते भी ना हुई। माँ। ले सा। हाँ ए प्रिया, जनक का फोन फान आया था के, किमे कह था के छुट्टी छाट्टी आण की? ना माँ, इब सिक तो कई दिन हो गए, फोन आया जब नू कह रहे थे, उरे रेंज ना रहती, मैं आप पे कर लूंगा फोन। ठीक सै, रोटी बना दे, अर वो हरिया जरूर काट दिए, कदे फिर देखे बाट लाइट की। ठीक सै माँ। रायता आला दूध की है के कीमत? बेरा नहीं, मुकार सही सी आवे। किसका फोन है? हेलो। हाँ जनाब, क्या कर रहे हो? कुछ ना, बस घर का ही काम। ठीक हो आप? मैं तो ठीक सूं, तू बता, माँ भाई का क्या हाल है? सब एकदम ठीक है। माँ तो थामने रोज याद करती रह है, और कितने दिन में फोन करया है, बेरा है कितनी चिंता रह है। के करूँ यार, तन्ने दाम बेरा है, IIT में ड्यूटी लाग रही है, ये पहाड़ पर रेंज ना रहती। बेरा तो है, पर डेली बात हो जा ना, उनका अलग ही फर्क हो है। अरे फौजी की घरआली बनना सबकी बस की बात थोड़ी है, करड़ा कालजा करना पड़े सै। हाँ, या तो है ही। छोड़ो इन बातां ने, न्यू बताओ छुट्टी कद आओगे? माँ भी रोज बूझ ले मेरे तै। तू ना पूछे? ठीक सै, बता दे कब आओगे। मेरा तो जी कर रहा है तीजां पै आ जाऊं। ठीक सै, तो ताम आओगे ना जब मैं गाम मिल आऊंगी। छुट्टी कह रखी है, छुट्टी मिलते ही आ लूंगा। ठीक सै, माँ तै बात करवा दियो इब। ना, इब तो मैं लेट हो रहा हूँ, फेर करूँगा माँ तै बात। इब तो ड्यूटी पे जाना है मन्ने। ठीक सै, कर लियो फोन। ठीक है, बाय। बाय। कड़ै बाजी जाण रही है, यो हरया कोनी काट्या? माँ, आपके धोरे आऊँ थी, आपके बेटे का फोन आ गया था, तो उनसे बात करण लाग गई, इब काट दूंगी। ले मेरी बात करवा। माँ, उनने तो फोन काट दिया, न्यू बोले फेर करूँगा, इब इतना टेम कोनी। या तो कोनी हो सके अक जनक मेरे तै बात ना करे, तन्ने ही ना करवाई। ना माँ, मन्ने तो खुद तै कही थी कि माँ तै बात कर ल्यो, रोज याद कर ले है। फेर न्यू बोले इतना ही टाइम मिल्या है, फेर फोन करूँगा जब बात करवा दिए। अच्छा, फेर के कहवै था, छुट्टी छाट्टी मिलेगी कोनी? माँ, मन्ने तो ना बेरा कद आवांगे कद ना, न्यू कह रहे थे अप्लाई कर राख्या है, पर किमे पक्की कोन्या छुट्टी की। फेर के आग बात करी तने? मैं तो छुट्टी की पूछूं थी, उसे का तने बेरा ना पड़्या। माँ, छुट्टी लेणी ना उनके हाथ में अर ना अपने हाथ में, आवेंगे जब आ जाएंगे। ठीक सै, हरया काट ले, बातें ना मारे। के हो गया माँ? होणा के था, जनक गेल्यां एकली एकली ने बात कर ली अर छुट्टी की पूछी ए कोनी। न्यू कह सै मन्ने ना बेरा कद आवैगा छुट्टी। जब तन्ने बात करी है तो सारी बात करनी चाहिए ना। जेठ जी। न्यू कह दे, अक माँ धोरे फोन कर ले। जेठ जी, उनने खुद नै ना बेरा अक छुट्टी कद मिलेगी, तो मेरे तै के बतावैं थे? ठीक सै, आगे फोन आवै तो कह दिए अपनी माँ तै बात कर, एकली एकली बात ना करया कर तू, मेरा भी बेटा है वो। ठीक सै माँ। इब के माँ, फोन आवै जब तो दाऊं धमका दिए उसने। ठीक सै। फेर है ना, जो बोले वे नू की नू बता दी, अर फेर भी छो मारे हैं। अरे कंघा सै के उरे? हाँ जेठ जी। माचिस बेरा नी कड़ै गेरी थी। माँ जी, ये ठीक बात सै के? के हो गया? क्यों ताती तावली हो रही सै? जेठ जी मेरे कमरे में सीधे बड़ गए। फिर बड़ गया तो तेरा नाम हो रहा कमरा? माँ जी, ना मेरे सिर पर पल्ला था, कम तै कम उनने खांसणा तो चाहिए। या गलती तेरी सै, तू दाऊं बैठे रह। तेरा कमरा, इसका मतलब कुकरे भी बैठी रहेगी? सिर पे पल्ला रखना था तने। माँ, कमरे में तो बैठे सकूं हूँ, मैं कौन से घर के आंगण में बैठी थी? अपणा कसूर ना कसूर कोनी समझे। आज भीतर बैठी सै, तड़कै आंगण में बैठ जाइए, परसों गाल में बैठ जाइए, अब फेर इसने जमा तार दिए। उसकै लार लत्तां आली कोनी, इसका मतलब यो कोनी अक वो तेरे कानी गंदी नजर देखे। माँ जी, मेरा कहण का यो मतलब कोनी, मैं बस न्यू कहणा चाहूँ हूँ, कम तै कम भीतर आवैं तो बता तो देणा चाहिए। अर उनने बेरा भी था, मैं भीतर बैठी हूँ। इस घर का बड़ा बेटा सै वो, कित्ते भी आ जा सकै है, न्यू कोनी अक तू ए तू रहेगी। माँ, बड़ा बेटा है जब मैं कह रही हूँ, उनने न्यू समझणा चाहिए अक बहू बोटलिया के घर में क्यूकर रह्या करें। ठीक सै, ठीक सै, बात का बतंगड़ बनाण की जरूरत कोनी। अर मैं अपणे बेटे ने अच्छी ढाल जाणू सूं, इसा ऐर गैर कोनी, समझा ल्यूंगा अपणे ने। फिर तू अपणी औकात में रहा करे। ठीक सै माँ जी। देख के स्याणी बणे सै। राम जी महाराज, इसकै भी कोई बांगी बावली बहू हो रे, तो क्यां ना ये इल्जाम लाग रे। के करके आया रे? के करके आया? नहा के आया हूँ माँ। अरे नहा के तो आया सै, उसके कमरे में के करण बड़्या था तू? के हो गया? बाल बाहूंगा ना, कंघा लेण गया था। हाँ, बाल बाहण ने मुकलावा लेण जागा तू। के बेरा के के कहा उसने, सौ सुणाई मेरे ते। मैं तो डट्या भी कोनी माँ, 1 सेकंड लाई होगी। कंघा लेंदे बाहर आ गया। अरे काला माथा आले, खांस के तो बड़ जाए रे, छोटे भाई की बहू सै वा। न्यू बेरा हमारे घर में तीन माणस रहवां हां, के खांसणा अर के और करणा। उसने तो बात पागी ना, अक मेरे कमरे में बड़्या बिना खांसे। मैं कोई बूढ़ा हो रहा हूँ, खांसदा हांडूं? अर चल मेरी सामने बात करवा दे, हाँ, के कहवै है? अरे रहण दे। तो फिर न्यू इल्जाम किस तरह लावै है? बूढ़ा तो कोनी, मन्ने भी बेरा सै, फिर तू जेठ सै, न्यू कहा करै, काक सुसरा तो 6 महीने का भी हो जा, फिर जेठ का नाता सब तै बड्डा हो सै, अर जेठ ने खांस के बड़ना पड़ै भीतर। ठीक सै। ठीक ही आई सै, जो किमे काम हो ना, वो मन्ने कह दिया कर। राम जी महाराज, तेरा कर्म का आगे कांकर अड़ रहा है, जब तो तेरा ब्याह कोनी होया, इब सौ उलाहने सुनने पड़े है। आगे ध्यान राखिए, इब तो मैं उसने समझा दूंगी। ठीक सै, राख ल्यूंगा ध्यान आगे तो। कोई बात ना बूत, मन्ने किमे कही भी कोनी, बिना काम में बात का बतंगड़ बन रहा है। मैं दिल्ली आ लिया, घर आण लाग रहा हूँ। अच्छा, थमने बताई भी ना मेरे तै, इब दिल्ली पहुंचे हो ना जब बताई है। अरे मैं नू ना बताई, तू बार बार फोन करती, कित आ लिए, कित आ लिए। हाँ सही है, इब मेरे फोनां तै भी परेशान होण लाग गए। अच्छा चल छोड़ इस बात नै तू। हाँ, ये बातां नहीं छोड़ोगे। अरे तू बात तो सुन ले मेरी। थम पहले मेरी सुनो, मेरे खातर है ना। अरे रुक जा, सुन ले। 3 आली बस में आऊंगा, भाई ने कह दिए, लेण आ जाएगा बस स्टैंड पर मने। ठीक है, मैं माँ ने इब्बे कह दूँ हूँ। ठीक सै, और बता दिए। ठीक सै। ये तो इनने सरप्राइज ही दे दिया। देख, इसी तावळ लाग रही है भीतर बड़न की, बड़ी मुश्किल तै हरया काट्या हुआ। शुक्र सै ये तो बिजली तै काट्या है, जे हाथ तै काटना पड़ जा तो इनके तो हाथ कटे पड़े सैं, भेळा भी ना करेगी। एक काम इसका भरोसा छोड़ दूं, पूरा तो करा ही कोनी नी। गंडास्यां में जरा। माँ, थारे बेटे का फोन आया था। फिर इब भी तेरे तै बात कर ली? माँ, मैं तो किम्मे ना बतलाई, उनने सिर्फ या बताई है कि मैं आण लाग रहा हूँ, दिल्ली पहुंच लिया। इब आए पीछे बतला लियो, थम कितने की बात करोगे? इब भी तेरे तै बताई है, अक मैं आण लाग रहा सूं, मेरे तै तो बात भी ना करी। माँ, मन्ने भी दिल्ली पहुंच के फोन करया है ना, मन्ने भी ना बेरा था छुट्टी आ रहे हैं। इब बेरा पट गया न तने? ठीक सै माँ, उनने न्यू कही है, 3 आली बस तै आ जाऊंगा अड्डे पे, और जेठ जी ने भेज दियो लेण ने। न्यू कोनी कह्या के अक तू आ जाइए लेण ने? माँ, बेरा ना, थम तो सारी हाण किसी बात करो। असल में तो मेरे तै बात करके राजी कोनी, तन्ने ही मुट्ठी में कर रख्या है। आ जाण दे, मैं भी उसकी माँ लागू सूं, एक एक बात की खबर ल्यूंगी। ठीक सै माँ, आए पीछे ले लियो, जाओ इब यो मैं कर ल्यूंगी। कह दूं सूं उसने, कृष्ण ने लिया होगा। अरे क्या लाग रहा है गामड़े में? ए माए, या एक घास की क्यारी काट दूं कि मैं साग सब्जी बो ल्यां इसमें। थोड़ी बहुत बार सांस भी ले लिया कर बेटा, के छाती पर धर के ले जावांगे। ले जाणा तो कित सै माँ, घर की साग सब्जी हो जा, बाहर की हमको स्वाद आवै ना। हाँ, बाहर ने तो आपां रोज करेले छौंक ल्यां मन दे रहती। और नू कर, नहाणा है तो नहा ले, ना जनक आवै सै। दिल्ली आ लिया बतावै थी बाबू, न्यू कहती 3 आली बस में आऊंगा, लिया उसने। तो 3 बजण में तो टेम सै माँ, इब्बे तो 12 बजे हैं। अरे बेटा, मन्ने ना बेरा कोड पे बजेंगे 3। न्यू कहा करें, जिसने काटणी बाट, उसने किसी खाट। कदे वो बाट देखे तेरी, तू 3 बजण की बाट देखे जा। ए माँ, आ जाएगा, कोई न कोई साधन मिल जाएगा। बेटा, तू उस मंगत की लेके मोटरसाइकिल बिठा ल्या ना उसने। ले ठीक सै, वो स्कूटी सै उस धोरै, बूझूं देखां। बिठा ल्या। आस्ते आस्ते जागी वो, आस्ते आस्ते इतना पहुंचेगा, इतना 3 बज जाएंगे। छोरा भी सारी हाण काम लाग गया रह, कोई स्यान गुमान नहीं किसे के। के बेरा कितना धन करेगा अपना भाई के। राम राम। ले भाई कृष्ण, टेम पर बस मिल गई, टेम पर ट्रेन मिल गई, और टेम पर अड्डे पा लिया, और तू आ लिया लेने, और टेम पर अपने घर ने पूछ लिए। माँ, मन्ने तो आणा ए था, तू छुट्टियां और मैं ना आऊं, ऐसा हो सके है? अच्छा रे भाई, अरे भाई, आधी बार के होया करता, कदे ट्रेन ना मिले, कदे बस ना मिले, अंधेरा पड़या करता घर ने। इनका तो न्यू सिस्टम रहा है, चल। मेरे ताईं तो माँ ने बताई, जब मंगत की स्कूटी लेकर तने लेण गया। अच्छा, या स्कूटी मंगत लिया है के? और के? माँ, राम राम। राम राम बेटा, मैं तो तेरी बाट देखूं थी सवेरे की। ठीक पहुंच गया ना? हाँ माँ, टाइम पर पहुंच गया। तार दे झोला। अरे बेटा, तन तो न्यू भी ना बताई अक मैं आऊं सूं। के वो थारा फौजियां का वो देणा था के सरप्राइज? हाँ माँ, न्यू ए ला ले, पर वो सरप्राइज होया करे। अच्छा, अरे बेटा, ये तेरे सरप्राइज सै ना, ये धोरे रख्या कर। बस मन्ने तो न्यू बता दिया कर, मैं ठीक ठाक सूं और आण लाग रहा हूँ। माँ, गलड़ी पर बताया था मन्ने, वो ट्रेन लेट होगी थी, फिर थारे घणी चिंता ना होगी थी उस दिन। बेटा, मैं माँ सूं, जी तो टिका ही कोनी इतना बेटा नहीं दिख जा। ठीक सै माँ। भाई, बता दिया कर, म्हारी घणी ना सोच्या कर। हम तो फिर भी घर में तीन सां, तू एकला आवे सफर करके, चिंता ना हो तेरी। ठीक सै भाई, आगे तो बता दिया करूंगा। बैठ जा बेटा। किमे चाह पाणी बनाओगी, के आड़े खड़ी रहेगी? माँ, गर्मी हो रही है, चाह की के करेगी, नींबू पाणी बनवा ले। बना दे। और अब्बल सारा बनाइए, मेरा बेटा सफर में आया सै। और बता बेटा, किसा करया सफर? ठीक था माँ, सफर बढ़िया था, जब जल्दी आ गया, टाइम पे बस ट्रेन सारी मिल गई। ठीक सै। और फिर भाई भी टाइम पा लिया था ना। और मन्ने तो बेरा पटदे अर कृष्ण भेज्या, मैं कदे भाई बाट देखे, स्कूटी भी कोनी थी आड़े लोवै, मंगत की मांग के ले गया। जब टाइम पा आ गया माँ मैं। और के? जनक, न्यू कर भाई, ड्रेस बदल ले और नहा धो ले, गर्मी घणी बहुत हो रही है। हाँ भाई, गर्मी तो घणी हो रही है। और के, चाल के आया सै। ठीक सै माँ। आजा, मन्ने तेरे तै काम सै रे किसे। और सुना, क्या हाल है तेरा? बस एकदम बढ़िया। अरे ठाम आ गए, ये और भी बढ़िया। अच्छा। कितने दिन की छुट्टी आए हो? बस 27 दिन की। सच्ची सच्ची बता दियो। तेरे ते के झूठ बोलूंगा यार। थारा फौजियां का कोई भरोसा ना होता, कदे सच बोलो भी हो। 2 महीने की छुट्टी आओ और 1 महीने की बताओ। अरे तेरे ते तो सच्ची बोल रहा हूँ। ठीक है, अभी तो फिर भी बतला लेंगे। जाके माँ धोरे बैठ जाओ, माँ हर बात पे सुनाए जा है, ना मेरे ते बात करवाती, ना वो मेरे ते बात करता, सारे अणछो में आए जा है। थम चले जाओ। ठीक सै, माँ ने मैं बता दूंगा। उतरे दिन रहती थी जब फोन ना करया करता मैं। मन्ने भी बताई थी या बात तो, पर माँ सुने जब ना। कोई ना, मैं कह दूंगा माँ ने मैं। ठीक सै, माँ गेल्या बतला लो। Our new बताओ, खाणा में के खाओगे? खाणा में खीर बना लिए। ठीक है। ले माँ, खेत में जाणा पड़ेगा। के ले होगा? जाऊंगा, खेत ने डमालूंगा, कोई डांगर पशु बड़ रहा हो। तेरे भी हाड़ियां में बेरा कोनी के भरया सै। सात पलक आराम कर ले, सांस ही चले जाएगी बेटा। आराम में सै माँ, के करना उड़े जाके। अरे मैं तो न्यू कहूँ, कुआरी सी चला जाइए और जनक ने भी ले जाइए, हाँ, ले आओ खेत में। कित जाना है माँ? अरे मैं न्यू कहूँ सूं, खेत में हांडेंगे दोनों भाई। खेत में चले जाएंगे, कोई काम है भाई खेत में? काम तो क्यों में कोनी भाई, देख ले, तेरा जी करदा हो तो घूम आइए खेत कानी। घूमना के, काम हो तो काम भी करांगे। अरे आराम कर ले भाई, आराम कर ले। ना ना, चलूंगा खेत में, कई दिन में आया हूँ छुट्टी, खेत देख आऊंगा इस बहाने। और के, अर कृष्ण न्यू कह सै, मन्ने आराम करण दे। अर मैं न्यू कहूँ सूं, आड़े रहोगा छुट्टी छुट्टी दिना जी सुख पा जाएगा। माँ, फौजिया खातर किसा आराम। और के। ए माँ, फौजी आदमी गर्मी में जाडे में बॉर्डर पर ड्यूटी दे है ना, या सबके बस की बात ना है, बहुत मुश्किल काम है। ठीक कहे है कृष्ण। पर न्यू बता, कै दिन की छुट्टी आया है? छुट्टी? छुट्टी तो 20 एक दिन की आया हूँ माँ। असल में तो मन्ने क्यों बताओ था, बहू ने बता दे। किसी बात करे है माँ तू? और के, मेरे ते तो बात भी ना करे तू। अरे माँ, उत रेंज ना रहे, जब फोन ना कर पाऊँ। अच्छा, बहू धोरे फोन आ जा, जिब रेंज आ जा। माँ, 4-5 मिनट का टाइम मिला है, जब कर लिया करता। कोई बात नहीं बेटा, बहू आया पाछे सब बदल जाए। माँ। ये तो कृष्ण है, ब्याह कोनी हो रहा, जब माँ माँ करदा हांडा मेरे गेल गेल, ना छोटी माँ आया पाछे, यो भी मेरी जात ना पूछे। ना माँ, ऐसी कोई बात कोनी। 20 दिन की छुट्टी आ रहा हूँ, ये तेरे ही धोरे रहूंगा। देख लूंगी कितना क मेरे धोरे रहेगा। गमीणे पूरे कोनी हो, कदे माम्या के जाके आऊँ, कदे सासरे जाके आऊँ। ठीक सै, फेर बतला लियो। चलो भाई खेत में। चल भाई, खेत में जाया हूँ भाई। हाँ, जाया भाई खेत में। बाबू, न्यू है, यो प्लाट आला काम हो जाता ना, तो बढ़िया काम हो जाता, घर के सहारा लागता सै। तू बेटा, अपने धोरै पैसे तो कोनी। बाबू, या बात तो सही कह है। प्लाट के तो आधे रुपये पड़े अपने धोरै, आधे और चाहिए हैं। नू करूँ हूँ, रिश्तेदार भी छुट्टी आ रहा है और तीज भी लवा रही है, दोनों काम कर आऊँगा एक साथ। बेटा, रिश्तेदारी में पैसा लियोड़ा ठीक कोनी, पाछे रिश्तेदारी बिगड़ जाया करे सै इसमें। बाबू, मैं के परमानेंट रखूँ हूँ, टेम पे दूंगा उल्टा। नू है, इब यो प्लाट हाथ तै निकल गया ना, फिर बाद में कोई फायदा कोनी। नू है, अपना डांगरां का सही जुगाड़ हो जाएगा उरे। ठीक सै तो बेटा, तन्नै अच्छा लागे न्यू कर ले, फिर कद जावेगा? तू कह तो बाबू, मैं तड़के चल्या जाऊँ। ठीक सै तो तड़के जाइए भाई। ठीक सै बाबू, तड़के जाऊँगा फिर मैं। भाई, कपास अर बाजरा तो बड़ा बड़ा हो रहा है। और के? इब तो टिंडे भी आण लाग गए। भाई, बारिश होण लाग रही है खूब, पाणी की गैल छूट रही है, हरदम बढ़िया कपास बण्या ही। तो मेरे रहते रहते मेरे ख्याल ते फूलण लाग जाएगी। बस ये ले यार, महीना 20 दिन में नीचे नीचे टिंडे फूलण लाग गए इसके। चलो, यो भी ठीक काम हो जाएगा, मैं तेरे साथ जोटा मरवा जाऊंगा इसमें। ना रे जनक, तू आराम कर लिए, हम चुग लेंगे आप पे। चलो ठीक है भाई। और बाजरे में कितना टाइम लगेगा? बाजरा तो बस सिरटे काढ़ रहा है, इतना ही दिन बाजरा में लगेगा। फिर भी इसमें हलवाए हलवाए वो के करे ट्रैक्टर ते? अरे बारिश होण लाग रही है, सारी धरती आली पड़ी है, वा है बात। फिर उल्टी लोथ बन जाएगी जमीन। अड़ंगा हो रहा है ना भाई? अड़ंगा तो हो रहा है, लेकिन थोड़ा मौसम खुल जाए है, फिर एक बार हलवा देंगे। वो बड़ी भी हो रही है, जरूरत भी कोनी। फिर इसकी स्प्रे ना होवे के? स्प्रे तो मार दी एक, तो एक और मारूंगा। चलो बढ़िया है भाई। इबका तो खेती बढ़िया होने रही है अपने। ये देख, जिस तरह यो कितना कितना यो रोग लग रहा है, स्प्रे मारनी पड़ेगी। दिखा ना, गलन लग गया। जानवर है इसमें। हाँ, या स्प्रे लग गया, बात सारी सही हो जाएगी। और किमे काम हो तो जा, करवा दूंगा फिर। ना, क्या मैं न्यू आ गया था कल परसों, वो डांगर खुल रहे थे, जब मैं कदे भाई फेर आ रहा हूँ। वो बाला के खुले हैं कई बार, उनका एक डंडा ना चिण रखा पलाट का। अरे बाड़ में गए भाई, खुट्टा खाटा पड़ा है, आ गए होंगे। चला फिर। चल। मैंने सोचा था माँ, जब घर का ट्रैक्टर हो ना, तो खेती भी सुथरी ढाल हो जा और भाड़ा भी बच जा। ठीक कहे भाई, फिर माँ ने के ट्रैक्टर चलाना आवे से? ए माँ, चला तो मैं ल्यूंगा, ट्रैक्टर तो हो, और फिर कितनी बचत होवेगी? ये 50-60 हजार लाग गए हैं बवाई बुआई के, और यो एक काम 10-15 हजार में हो गया। हाँ, खर्चा ही बहुत हो गया, फिर तेल तेल में काम चल रहा है, और इतना खर्चा लग ना, इतना में तो किस्त पड़ जाए ट्रैक्टर की। फिर ले लो ट्रैक्टर, कौन नाटे है? ले तो ल्यां, किमे जुगाड़ पाणी हो जब तो। किमे तू करिए भाई, किमे मैं दूंगा। ले फिर तो ले, तड़के लियावां ट्रैक्टर, 2-1 लाख भर के, और लियावां, किस्त भरे जावांगे। और के बेटा, घर का ट्रैक्टर हो जाएगा, किस्त तो यो पाड़े जाएगा किरसन, खाली तो रहना कोनी। किमे भाड़ा तोड़ा भी तो करूंगा बाहर का। हाँ, स्टेयरिंग हाथ में रहेगा, ठाली रहे कोनी। के करना हम ठाली रह के? इस देही की दो मुट्ठी राख बननी है आखिर में। तू तो वा भी ना बनन देगा बेटा, मेरा जचा है। चलो फिर बूझ लिए भाई, कोई डीलर डालर हो उस धोरे, ट्रैक्टर कौन सा लेगा? ठीक से, फिर मैं तड़का एजेंसी में जाके और बातचीत कर लियो हूँ, एक आध ट्रैक्टर वाला धोरे और बूझ लियो हूँ भाई, कौन सा। राजा आ गया। राम राम। राम राम भाई, राम राम, राम राम। अरे, चाणचक, ठीक ठाक तो सै? हाँ, सब बढ़िया। अच्छा। बताए भी कोनी तने, आवन लाग रहा हूँ मैं। अपना घर में बता के आने की जरूरत है? अच्छा। न्यू हाडे पर तो बैठा लेता। ना, ना, एक साथ का मिल गया था। हाँ। प्रिया, सुना है के? प्रिया, ए, देख तेरा भाई आ गया। भाई। प्रिया। ठीक से? हाँ बेबे, ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक सूं। न्यू बिना बताए चाणचक? बता के के आणा था? मन्ने बेरा पाट्या रिश्तेदार छुट्टी आ रहा है, तो आ गया मिलने। ठीक से भाई, यो तो तने बढ़िया करया। इब रे खड़ी खड़ी बात करी जाओगी, किमे चाह पानी बनाओगी? हाँ, इब्बे बना के ल्याऊं। और राज, किसा रह्या सफर? बस बढ़िया। खेती बाड़ी किसी से? खेती बाड़ी सारी बढ़िया है। आप बताओ। अरे, तेरे बाबू भी ठीक से? हाँ मौसी, बाबू भी ठीक से। चलो। म्हारे दीप का भाई किरसन ने बढ़िया खेती कर राखी है, गया था मैं, देख के आया था। भाई राम जी ने ठीक जोटा मार राख्या बारिश का, पानी देण तक गैल छूट रही है, बाकी बढ़िया खेती खड़ी है भाई। हाँ, इबकाल फसल सोका में ना आ रही। हाँ। मेहनत करे छोरा दिन रात खेत में रह से। भाई सब करे हैं राज मेहनत है। बैठ्या कौन खा से बता। चलो बढ़िया है। चल फिर राज आजा, हुक्का प्या दूं तन्ने बैठक में। चलो। माँ, चाह बना दे तो बैठक में कह दिए। ठीक से भाई। भाई तू भी पीवेगा के? ना, थम पी लियो भाई। ठीक से। तू भी बैठ जा उनके धोरे। मैं के, मैं साला जीजा बतलावेंगे, सौ ढाल की बात से, मैं बीच में क्यों बिना काम में अड़चन बनूं? या के अड़चन हुई? इसा रिश्तेदार उसका, इसा तेरा। फिर भी माँ फर्क तो होए से। ठीक से, बनवा दूं चा, ले जी। जा, बोल मार दूंगी, नी न्यू कहेंगे माँ बेटा चुगली करे। जा। ठीक से। हाँ बेबे, कती ठीक से इब तो। तो के कमाई धमाई ठा राखी राज तन्ने इबे? बस रिश्तेदार, यो ही घर का काम। अच्छा। रिश्तेदार, एक काम था आप तै। बता के काम था? लाख एक रुपये की जरूरत थी। के करेगा लाख रुपये का? वो घर के साइड में प्लाट से ना, वो बिकाऊ से। Our new है किमे काम आ जाए डांगर ढोर के। अच्छा। न्यू है राज, पीसे तो सै मेरे धोरे, भाई ट्रैक्टर ल्यावै से, मन्ने उसकी आ भर दी। देख ल्यो जी, जब है तो दे द्यो। ट्रैक्टर बिना कौन सा अपना काम अटक रहा है? न्यू था प्लाट मिल रहा है अर घर कै धोरे है, बार बार इसे मौके ना मिल्या करें, ट्रैक्टर फेर ले आवांगे। तेरी बात ठीक से, ठीक से तो राज, ले जिए। एक काम कर, वो मेरा बैग में धरे है, निचली चैन में है, ल्या दे। और कमी बत्ती रहे ना तो बता दिए, प्लाट नहीं जाना चाहिए वो। ना ना, इतना में सर जाएगा। लो। ले। डटेगा कि जावेगा शाम ने? नहीं, शाम ने निकलूंगा। देख ले, रुक जा किमे। ना ना, धन्यवाद। रहण दो, बाबू एकला है, दुखी हो जाएगा काम करके। ठीक से तो। जनक है, फिर पीसे पासे दे दे, कृष्ण जा है ट्रैक्टर ल्याण ने। हाँ भाई, मैं एजेंसी आला तै बात करया है, न्यू बोल्या 2 लाख भर कर बेशक तै ले जा भाई ट्रैक्टर। और? मैं माँ न्यू कह था, अगले सीजन में लियाऊं ट्रैक्टर। क्यों, इब क्या हो गया? इब तो सीजन भी जा लिया, इब किस में चाहिए था? अरे सीजन जा लिया जब तो किमे सस्ता होगा भाई। भाई, बात न्यू है, मन्ने पीसे प्रिया के भाई तै दे दिए 1 लाख। अरे प्रिया का भाई जरूरी था ट्रैक्टर रे? अरे कल अपनी बात हुई थी, तू न्यू बोल्या भाई मैं दे दूंगा पीसे, मैं बात भी करया यार, तू ऐसी बात करे है जनक। भाई इसमें काम के ठप होया है? उनने के बेरा था भाई प्लाट बिकाऊ है, अचानक ते बेरा पाट्या जब आगला आ गया। ये गलत बात सै भाई जनक तेरी। गलत बात के है भाई, दे देगा वो तावला है, एक महीने का नाम लिया उसने। अरे भाई अड़ी आट में रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करे। रिश्तेदारी बिगड़्या भी तावली करे, पीसे दिए और आंख बदली। मैं जाणू सूं, कदे थम छोटे थे ना, जब तेरा मामा ले गया था 1.5 लाख रुपया, और आए गेड़े न्यू कहंदा, भैंस बेच के दे दूंगा, भैंस बेच के दे दूंगा। बात ही भर गया, फिर वो रुपये ही लगना है इसे, मन्ने तो कहना छोड़ दिया। हेलो, हाँ जी, ठीक है जनाब, ओके, जय हिंद। अरे के हो गया, क्यों हड़बड़ा रहा है? भाई, जाना पड़ेगा, फौज ने छुट्टी कैंसिल कर दी, इमरजेंसी आ गई कोई। अरे तो इब तेरी छुट्टी पूरी भी ना हुई है। भाई, फोन आ गया है, इब तो जाना ही पड़ेगा। जा भाई, रुपये दे दिए साले ने, छुट्टी होगी कैंसिल। फोन करा जी, बहू धोरे कर दिए। मैं अर किशन के लागदे रह गए तेरे। ठीक सै माँ। ठीक सै भाई, कर अपनी तैयारी जाण की। बहू कर देगी तैयारी। देख ले, आया ना आया, बराबर सै। के कहूँ तो इसने? के कह भाई, के बालक तो बेटा, अगले साल लिया ये ट्रैक्टर, और ना ट्रैक्टर लियावे तो के जाडा लागे सै, इब लग भी काम चाल ले रहा था। मैं तो माँ इन्ना खातर कर रहा हूँ ना, मन्ने के ट्रैक्टर पे बैठ के चाणिया में जाना है। पर एक बात मैं भी बता दूँ, इसका साला रपिये दे कोनी, चाहे काला पे धोला लिखवा ले मेरे पे। वो तो बेरा है सामने तो, पर इसने तो कोनी बेरा। इसने तो हेज हेज में दे दिए। पाट ज्यागा बेरा, करूँ सूं तैयारी। बना दे इसकी रोटी राटी रास्ते की। के बात होगी, नू उदास क्यों बैठ गई? तो और के करूं? यार, तू एक फौजी की घरआली है, नू उदास ना बैठा कर, जाना तो पड़ेगा। एक महीने की छुट्टी बता के आए थे और 10 दिन भी ना होए हाँ इन्हें। अरे पागल है, फोन आ गया तो फोन आवेगा तो जाऊँ नहीं का? रहने दो बस, हर बार के यही बहाने होवे हैं थारे। तो चिंता ना करे, बस इब थोड़ा दिन पाछे दिल्ली पोस्टिंग आ जाएगी, फिर तन्ने साथ ले चलूंगा। सच्ची? हाँ। और मैं नू कहूँ थी, कम से कम दिन में थोड़ी बहुत देर का टेम काढ के तो बात कर लिया करो, बात करण ने भी तरसे जाऊँ। अरे कर लूंगा, बात भी कर लूंगा, ठीक है। और इब के छुट्टी आते ही घर बनाना है और भाई खातर ट्रैक्टर लेना है। हाँ। तो बस भाई का और माँ का ख्याल रखा करें। इस चीज़ की चिंता ना करो, इस मामले में कदे कोई शिकायत का मौका ना आने दो। चल तो जल्दी ही बैग पैक कर दे। चलो। चल। माँ, ए माँ, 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 ए माँ। अरे क्या हो गया, क्यों भाज्या आवे है? भाई, जिस बस में जाण लाग रहा था, वा बस घाटी में पड़ गई और भी फौजी थे उसमें। अपना जनक तो ठीक सै ना? अरे भाई शहीद हो गया माँ। अरे के कहवे तू यो? के कहवे बेटा? अरे के कहण लाग रही हो तू? कृष्ण बेटा, कदे आवाज उठी है? कह दे। माँ, सब कुछ बर्बाद हो गया हमारा। अरे, अरे, मैं क्या कर लागूंगी रे? उस बहू ने क्यां में बाड़ांगे? आए। के आस्ते आस्ते काम लाग रही है, तावली तावली हाथ चला कर। माँ, करण तो लाग रही। हाँ, करण तो लाग रही, मन्ने दिखे सै। जबान ना चलावे, न्यू कर, पाछे कर लिए इसने। पहले कृष्ण खातर, मेरे खातर दो कप चा बना, तावली बना दे रे। ठीक सै माँ। न्यू कोन देखे छोरा कद का बैठ्या सै। अरे, हाँ। के था यो? के था? मन्ने के करया हम? हाँ, यही तो कमी है तेरे में। तू किमे करण जोगा कोनी होगा। मैं तेरी माँ लागूं सूं, सारी जाणू हूँ। तो मन्ने के मना करया माँ, मैं तो लेट रहा था। अरे तो फिर कर ने। मेरी बात सुन ने, जो होना था वो तो हो गया। इब कित जागी या, ना तेरा ब्याह हो रहा, घर की इज्जत घर में रह जाएगी। ये अपने ससुरा की देहली पर रह सकै सै। जे तू राजी हो तो इस पर लत्ता गेर ले ने। माँ, मैं भी न्यू सोच रहा था, पर मन्ने तेरा डर लाग्या था, कदे तू मन्ने धमकावे ने। अरे मैं क्यों छो में आऊँ थी, क्यों डरे सै मेरे तै? मैं भी न्यू चाहूँ सूं अक मेरा बेटा घर बस जा, वंश बेल चाल जा। माँ, इब मन्ने के करना है, तू ही बता। अरे करना के था, इसके गेले बात करने की कोशिश कर, इसका भी तो मन की जाण, या के चाहवे सै, और कित जाओगी या? फिर या मान जाएगी के? मानेगी क्यों ना, और ठिकाना सै के किते? ठीक सै तो। और सुन, एक बार चा लेके आओगी और मैं जाऊँ बाहर ने, इसतै बात करिए, या के कहवे, फिर मन्ने बताइए, आगे मैं जाणू और मेरा काम जाणे। ठीक सै। कह दिए माँ ने कोई काम हो गया। अभी ना जाओ छोड़ कर, ये दिल अभी भरा नहीं है। माँ, माँ कित गई? अरे माँ नै कोई जरूरी काम आ गया, बाहर गई। तू बैठ अड़ै, तू भी पी ले चा बैठ के। मैं तो भीतर ही पी लूंगी। अरे भीतर क्यों पी ले गर्मी में? मैं कहण लाग रह्या अड़ै बैठ जा, तेरे तै किमे बात करणी है मन्नै। मेरे तै के बात करोगा? तू बैठ, मैं कहण लाग रह्या, सुण लिया कर किसे की। बैठ जा। जेठ जी, उरे ही बता दो के बात है। सुण, जो कुछ होणा था वो तो हो लिया। इब इस घर में जो कुछ भी सूं मैं ही सूं, अर तेरा भी सब कुछ मैं ही सूं। अपणे मन नै समझा ले। इस बात नै जितनी जल्दी मानेगी उतना ही तेरा फायदा है। जेठ जी, आप के बोलण लाग रहे हो? अरे मैं ठीक बोलण लाग रह्या हूँ, कोई गलत कहूँ हूँ के मैं? छोड़ो मेरा हाथ। अरे, के बात रही? के बात रही? हो गया ना सारा काम खराब। क्यों? के कहा था तन्नै? कह्या के था? वा चा लेके आई थी अर मन्नै दो बात करी अर फेर हाथ पकड़ लिया, बिरच गी। ए, तन्नै हाथ पकड़ना जरूरी था? आड़े रहेगी, वा किते ना जावे। तेरै न्यूए पूछणी थी, अक तू मेरे गेल राजी रहेगी कि ना? तो इब के करां? इब तो यो सांग छेड़ दिया, इसनै कैसा बर सुलझा तू। सुलझा के? मैं करूंगी बात उसतै। Our new कहूंगी तन्नै आड़े रहना पड़ेगा, और कित जागी? वो धमका दिए उसनै, कदे किसे ताईं बता दे, फोन फान पर कदे आपके घर आळां नै बता दे। हाँ, न्यू जूते आळे जोहड़ में बड़ रहे सै, फोन फान कर दे। बेरा कोनी, इसा डर लाग्या मन्नै तो, बतावैगी किसे ताईं। किसे ताईं किस तै बतावैगी? अरे किस तै बतावैगी? न्यू कहा करै, जो पहले मारै वो ही जीतै। वा आगे किमे बात चलावैगी नै, इसतै पहले तो आपां यो काम कर द्यांगे। तू चल, मेरे गेल चल। चल, तू ही कर बात। सांप कै पिटारा में हाथ दे दिया तो कहता सांप नै मारां, अर कह आपां मरां। आजा। चल, तो तू ही कर बात। चल। कित गई है? ए प्रिया, क्यों टसवे बहाण लाग रही सै, इसा के हो गया? ठीक ठाक थी तो? माँ, जेठ जी नै बेरा ना के अजीब ढाळ की बात करी, मन्नै किमे ठीक सा ना लाग्या। ठीक तो तन्नै आपे कोन लाग्गै। न्यू बता, कित जागी? दूज बरगा चट्टा लाग रह्या तेरे माथे पे। अर सुसरे की देहली पर रहंदे जोर आवै तन्नै। ये तेरा धणी सै तो, जेठ सै तो, देवर सै तो, यो ही सै। माँ, ये थम के बोलण लाग रहे हो? थम न्यू ना सोचो, मैं थमनै छोड़ के चली जाऊंगी, इस्से घर में रहूंगी, पूरी जिंदगी भर थारी सेवा करूंगी, पर मेरे तै यो पाप ना करवाओ, ये रिश्ते नाते ना बदल माँ। अर माँ, या बात क्यूकर भूल सको हो थम कि मैं थारे छोटे बेटे की बहू सूं? बहू सै नै, अरे बहू रहेगी, नौकरानी ना बणाऊं, छोटे की नहीं तो बड़े की, वो तो दुनिया में रह्या कोनी। अपणे मन नै समझा, हम तेरे बारे में बुरा ना सोचां। माँ, यो कौन सा भला कर रहे हो थम मेरा? इसतै तो मेरी जिंदगी नरक और बण जाएगी। क्यूकर कटेगी और जिंदगी? माँ, मैं थारे बेटे की यादां के सहारे सारी जिंदगी काट लूंगी, पर मैं यो घटिया काम कदे नहीं करूं। यादां नै तो छोड़ दे, अरे बेटा सै कड़ी बरगा जवान, इसके सहारे जिंदगी काट ले तू। ना माँ, कदे भी ना सोचियो या बात। देख, तू अपनी जिद पर अड़ी रह, हम जो कहां उस बड़ कर ले। या तो राजी राजी मान जा, ना हमनै और भी हथकंडे अपनाणे आवैं हैं, समझ गई ना? अर सुण, जे या बात किसे तै बाहर बताई नै, तो म्हारे तै बुरा ना जाण जिए, जान तै मार दूंगी। भीतर चल अर सोच के बताइए, मन्नै हाँ में जवाब मिलणा चाहिए। सोचणा के सै? हाँ सै। हे भगवान, क्यों छोड़ के चले गए थम मन्नै एकली नै? मन्नै भी अपणी गेल्यां ले जाते। भाई। बेबे, के बात होगी? रोण क्यों लाग रही सै तू? भाई, तू तावळा सा बाबू नै लेके उरै आ जा, ना तन्नै तेरी भाण जिंदा नहीं मिलेगी। बेबे, इसी बात ना करै, नू तो बता बात के होगी? भाई, मेरा जेठ अर मेरी सासू मेरी गैल जबरदस्ती करै हैं। मेरी सासू मन्ने मेरे जेठ के पल्ले लगाणा चाहवै है। इब तू नू बता, मैं यो इतना घटिया काम क्यूकर कर ल्यूं? ठीक सै बेबे, तू चिंता ना करे, मैं बाबू नै लेके इब्बे आया। हाँ भाई, तावला आ जा। बाबू ही समझावैगा। अरे, के हो गया? बाबू, प्रिया गैल घणा गलत होण लाग रह्या है। अरे, के गलत होण लाग रह्या, किमे बतावैगा? प्रिया की सासू गैल जबरदस्ती करण लाग रही है, उसके जेठ गैल प्रिया का ब्याह करण लाग रही है। न्यू क्यूकर कर देंगे? उननै शर्म ना आई? काल तो उसका भाई गुजर्या सै, आज उसका ब्याह करण चाल्ले। अर वो किरसन, वो तो आधा बूढ़ा हो रह्या सै। बाबू, उरै बोले कोई फायदा कोनी, जल्दी चाल, नहीं अनर्थ हो जाएगा। चाल बेटा तो। प्रिया बेटी, प्रिया ए। अरे, प्रिया का बाबू, इसते किसने बताई है? कर दिया कबाड़ा इससे। हाँ, ये काम करेगी। चौधरी साहब, न्यू अचानक क्यूकर आणा होया? राम राम जी। हो रही सै थारी राम रमी, मेरी बेटी कित सै? प्रिया बेटी। बाबू। बाबू। रो मत बेटी, चिंता ना करे, मैं आ गया इब। अर थमी के करे था? इसका जबरदस्ती ब्याह करो थे, थमने थोड़ी बहुत शर्म भी नहीं आई? चौधरी साहब, इसमें शर्म आली के बात होगी? सुसरे की देहली पर रहा करे बहू, देवर नहीं तो जेठ, इस घर में राखण लाग रहे इज्जत है, वा थोड़ी सै के इसने? जिंदगी बहुत लंबी सै, क्यूकर कटेगी? कड़े धक्के खांदी हांडेगी या? मौसी, धक्के खांदी क्यों हांडेगी? इब इसका बाबू अर भाई जीवै है, हमने बाहरी और तो के हो गया, हम अपने घर ले जाएंगे। और ब्याह रिश्ते नाते देख के होया करे, जेठ गैल्या कौन ब्याह करे सै, किमे शर्म कर लो। देख लो जी चौधरी साहब, हम तो न्यू सोचां थे कि घर की इज्जत घर में रह जाएगी, इसका माणस कोनी और इसका ब्याह कोनी हो रहा, घर बस्या बसाया रह जाएगा, इसने ठिकाणा मिल जाएगा और म्हारी वंशवेल चाल जाएगी। आगे थारी मर्जी है। मर्जी हो रही सै, मैं मेरी बेटी ने कोनी छोड़ता। जै ना करणा ना थमने यो काम, तो ना करो, पर हाथ जोड़ के न्यू कहूँ सूं, मेरी बहू ने लेके ना जाओ, इसमें म्हारी बदनामी हो जाएगी। लोग न्यू कह देंगे, छोरा शहीद होण दे अर बहू घर तै काढ दी। मौसी, जब जेठ का पल्ला लगाओ थी, जब थारी बदनामी ना हो थी? ये झूठे डोंडरे करके मत दिखावे। इसे इज्जत की फिक्र होती ना, तो ये काम ना करती। राज बेटा, इन गेला माथा मारण की कोई जरूरत कोनी। अर मैं अपनी बेटी ने जिंदे जी इस नरक में छोड़ के कोनी जाऊं। चल बेटी प्रिया, अपने घरां चल। चौधरी साहब। हो रहा चौधरी, राम राम थारी म्हारी। देख कितनी बेशरम लड़की है, पहली पत्नी सामने खड़ी है, फिर भी इसके साथ शादी करण लाग रही है। अरे मैं बताऊंगी। तेरा तलाक हो लिया ही। बाहर तो यार तन्ने बेरा ए है कितना खर्चा होगा। जब खुआण की औकात ना थी तो क्यों ब्याह करे था? रिया! तेरे तै कै बर कह दी, सुणी कोनी के? जांदा रह आड़े तै, वा ना रहवै तेरे गेले। माँ जी, एक बार बुला दो। तू चाल आड़े तै। सुणै कोनी तन्ने? माँ, मैं जाऊँ हूँ कॉलेज। बेटी, तन्ने तो किमे खाया भी कोनी नी। माँ, भूख कोनी। अच्छा, सुण मेरी बात, ले, किमे पीसे ले जा, और ओड़े खा लिए, वो के कैंटीन कैंटीन हो उसमें। ठीक सै माँ। और देऊँ के? ना माँ, बहुत है। और खा लिया कर। ठीक सै माँ। ठीक सै बाबू, मैं जाऊँ हूँ कॉलेज। हाँ, ठीक सै बेटी, ध्यान तै जाइए। हाँ बाबू, और वो मेरी स्कूटी कद आवैगी? ए बेटी, उस स्कूटी में तो घणे दिन लागेंगे, उसमें ज्यादा दिक्कत है। एजेंसी आले ने बोले एक टाइम लागेगा इसमें। बाबू, मैं कितनी परेशान हो जाऊँ कॉलेज में आती जाती। कोई ना बेटी, जा तू। और भाई कृष्ण, सब राजी खुशी? हाँ, सब मौज में भाई, भगवान की दया तै। और खेती बाड़ी? खेती बाड़ी गेहूं काट लिए, तूड़ी ताड़ी गेर ली, तो सारा नाज दाणा काढ लिया, कपास की तैयारी करूंगा इब। मैं भी भाई कपास की तैयारी करूंगा, पर लागेंगे दो चार दिन। हाँ। राम राम। राम राम भाई। ले, ले, चाय ले। भाई। आज ताऊ क्यूकर चक्कर मारे है? मैं तो भाई प्रिया का रिश्ता खातर आया था। रिश्ता खातर? रिश्ता तो ले करणा ए है ताऊ। हाँ भाई, रिश्ता तो करणा ए है, छोरी तो ब्याहणी है रामफल। इब देखण लागांगे, जब 12-6 महीना में कोई बालक समझ में आवैगा। तो भाई, एक रिश्ता मेरी निगाह में सै, कहो तो बात आगे बढ़ाऊं। बता फिर, किसा बालक सै? के कारोबार है उनका, छोरा के करे सै, परिवार में कौन कौन सै? कारोबार कुरोबार कुछ ना सै, संस्कारी बालक सै, सीधा छोरा सै, प्राइवेट नौकरी करे सै। ताऊ, एकले संस्कार के करेंगे? मैं करूंगी रिश्ता मेरी छोरी का अपने बराबर आल्यां तै। प्राइवेट नौकरी करे सै, आज करे सै, तड़के छोड़ देगा, के भरोसा? अर घणा सूधा हमने हल में जोड़ना सै, हम कोनी करां उड़ै रिश्ता। फिर भी एक बार देख तो ल्यां। देख राख्या सै बस, जब ये ताऊ बताण रह्या झूठ बोले सै। इसा गरीब घर में गेर दे छोरी, मजदूरी करे जा सारी जिंदगी। मैं तो ब्याहूंगी अमीर घर में, छोरी राज करे। भाई, मैं तो न्यू आया था, शरीफ छोरा सै, परिवार सीधा सै, अर अमीर गरीब तो नसीब का काम सै, के बेरा छोरी गया पाछे अमीर हो जा। ताऊ, छोरी पढ़ाई सै, पाली सै, धक्का देण खातर कोनी। अपनी पसंद का रिश्ता टोहवांगे। अर एक बार कह दी, वो म्हारा पसंद ए कोनी, बस आगे जिक्रा ए ना करो। बैठो, मैं हुक्का भर के ल्याऊं सूं। भाई कृष्ण, एक बार देखण में तो कोई दिक्कत ना सै, देख के जचता तो कर लेता, ना तो टाल तो सै। भाई रामफल, के बताऊं, मेरी कोन चालै। देख्या कोना किस तरह टाडण लाग रही थी, अर मैं इसकी बात नै बीच में काटूंगा तो मेरे टूकां में रोळ हो जाएगी भाई। तो या करेगी वा ए फाइनल सै म्हारे घर में तो। ठीक सै भाई कृष्ण, कर लेण दे इसनै अपने मन की। मैं तो के बताऊं, या थारे घर की बात सै। अच्छा, मैं चालूं भाई। अरे हुक्का भर के ले आओ रामफल, हुक्का पी जा। ना भाई, बस रहने दे, घरां ए जाके पीऊंगा हुक्का तो। बता, रामफल बेचारा इतनी सोच के आया म्हारे बारे में, अर इस लुगाई नै बिल्कुल आदमी की इज्जत ए कोन राखी। सही कहे, देखण में के जा, देख ले एक बार। गया के? गया वो तो। मैं तो आग बाळ के आई थी। तेरे बोल आग तै घाट सैं के? इसा के कह दिया? अरे बाहर का आदमी आ रह्या, तू उसका आगे तो ढंग तै बात कर सकै है मेरे तै। घर में तो मेरी इज्जत कोनी, मन्नै बेरा है, बाहर भी क्यों मेरी इज्जत खराब करे है? इसमें इज्जत बेइज्जती आली के बात होगी? अपनी छोरी नै कुएं में गेर द्यां? अरे ठीक ए कह था वो, कम तै कम एक बार बालक नै देखे, घर परिवार देखे, पाछै बात करे। और एक बार देखण में बता के जा है तेरा? देख के के करेगा? प्राइवेट नौकरी, 15-20 हजार रुपया की, 15-20 हजार रुपया का तो सामान चाहिए छोरी नै। हाँ, लाख आला के ब्याह दिए तो। लाख आला के ब्याहूंगी, मेरी निगाह में सै छोरा, अर मैं आप कर ल्यूंगी, तन्नै टेंशन लेण की जरूरत कोनी। फिर इसा गरीब में कोनी ब्याहवां छोरी नै। निगाह में सै तो इब ताईं क्यों बैठा राखी है घरां, कर क्यों देना रिश्ता छोरी का? तेरी बाट देखूं सूं, अक तेरे किमे जूं में रेंग जा। मेरी के तू मानै है, बाट देखै है। तो इसा गरीब में तो ना ब्याहूं। ठीक सै, तो तू ब्याह दिए लैंडलॉर्ड के। मेरी बात सुन, मेरे साथ की सै एक, उसका एक का छोरा सै अर घर का बिजनेस है, बढ़िया काम सै, छोरी राज करेगी। मैं तो उस्से के ब्याहूंगी, मैंने बात भी कर राखी है। पैसा पैसा देखेगी, घर परिवार भी देखेगी। देख राख्या सै, पीसा बिना किमे कोनी आजकल, अर पीसा गेल माणस का व्यवहार सै। आज छोरी आवैगी ना, मैं आप बात कर ल्यूंगी, पर तू बीच में ना बोल जाइए। कोनी बोलूं मैं तो। आगी बेटी? हाँ बाबू। बैठ जा। आगी बेटा? हाँ माँ। देख, इब तू स्याणी होगी, इब तेरा रिश्ता देखांगे हम। माँ, मन्नै ना करनी इब्बे शादी। क्यों बेटी? बस बाबू, मन्नै कह दी ना, मन्नै ना करना ब्याह। तन्नै कोई और पसंद सै के बेटी? हाँ, बस है पसंद। मैं देखूंगा अपनी बेटी का बढ़िया जगह रिश्ता, जड़ै राज करेगी मेरी बेटी, सब कहेंगे ठाठ होगे। अर मेरी बेटी मेरा कहण के मोड़ेगी? क्यों बेटी? तन्नै मैं न्यू कही थी, अक तू बीच में ना बोलिए, फिर तम तो खीर में मूसल मारे बिना सरै कोनी नी। बालक के मन की भी पूछनी चाहिए, कदे बालक के मन में किमे बात हो। किसे के ना मन में हो ना क्यां बात की, तो तू बाड़ दे इसके दिमाग में। मन्ने के गलत पूछ लिया छोरी तै? तो तन्ने सही भी के पूछा सै? बात सुन ले, मैं इसी बढ़िया जगह रिश्ता करूंगी। मन्ने मेरी बेटी की फिक्र कोनी के? अच्छी जगह देखांगे। फिर तन्ने तो म्हारी इस घर में कोई वैल्यू ही कोनी। रोटी खा ल्यो और आपणा बैठे रहो, ना बोलण का हक ना और क्यों। बेटी। हाँ माँ। तेरे बाबू की बात पे ज्यादा ध्यान ना दिए, मैं आप देखूंगी रिश्ता और बढ़िया जगह देखूंगी, राज करेंगी मेरी बेटी। मैं जीऊँ है, इतना चिंता करने की कोई जरूरत कोनी। एक तो कपड़े बदल ले और मैं तेरी खातर रोटी बनाऊँ सूं, गर्मा गर्म रोटी खाइए। अक और किमे खाओगी? ना माँ। ठीक सै, आ जा कपड़े बदल के। फिर तेरा के फैसला है? मेरे फैसले का तो तन्ने बेरा ही है, मन्ने तेरे ते शादी करनी है। फिर तू नू कहण लाग रही, मेरी माँ जिद करके बैठी है, नू कह मैं चाहूंगी उत करनी पड़ेगी तन्ने शादी। या बात तो है, पर कोई ना, आज मैं घरां जाके सारी बात कर लूंगी। तू तो मेरा साथ देगा ना? हाँ। ले, सारे काम सही हो गए, टूम घड़नी भी दे दी, और मन्ने मेरी भाईली तै भी बात कर ली, वो छोरा देखण आओगा। ठीक सै, फिर आ जाएगा। दोनों चालांगे, मैं टूम ले आऊंगे संभाल के अपनी। मन्ने तो गैल गैल चालना है, बोलना अच्छा है कोनी। फिर गैल चालेगा वो भी किसा के, एकली ले आऊंगी जोर। चल पड़ो। आ गई बेटी? हाँ बाबू। चल बेटी, रोटी बनाऊंगी, गरम गरम खा लिए। ना माँ, मन्ने इबे भूख कोनी। माँ, बाबू, मन्ने थारे ते एक बात बतानी है। के बात बतानी बेटी? माँ, बाबू, मन्ने एक लड़का पसंद है और मैं उससे ब्याह करना चाहूँ। के कहवै है यो? तेरा दिमाग खराब सै के? मुंह बकण लाग रही। बात सुन ले, तेरा ब्याह ओड़ै होगा जड़ै मैं चाहूंगी। लड़का पसंद सै इसने। माँ, मेरा दिमाग एकदम सही सै अर मैंने खूब सोच समझ के यो फैसला लिया है। मैं उससे तै ब्याह करूंगी। देख ले, देख ले, के कहण आ रही है या? मैं के देख ल्यूं, मेरी के मानै है तू? मन्ने तो कही थी बालक के मन की बूझ लेनी चाहिए, पर तन्ने ना मानी। के मानूं? किमे मानण की हो तो मैं बढ़िया जगह रिश्ता कर दी होंगी, अक भूंडी लागे सै मन्ने? न्यू आरे गहरे नत्थू खा रे, कर लिया पसंद। बेटी, कौन सै वो, के करे है, किमे बता। बाबू, जनक नाम है उसका, मेरी गेल्या कॉलेज में पढ़े है और साथ साथ ट्यूशन भी करवावे है। बाबू, बहुत बढ़िया लड़का है, उसके माँ बाप भी ना है इस दुनिया में। ले, पसंद भी करया, वो भी अनाथ, किमे आगे ना पाछे उसके। माँ, वो बहुत अच्छा लड़का है, मेरा बहुत ख्याल रखेगा और मैं उस्से के गेल्या खुश रहूंगी। के खुश रहोगी तू, जिसका खानदान नहीं हो, खुश रहूंगी। बात सुन ले, मेरी भाईली से मैंने बात कर रखी उसके गेले, सारी जमीन जायदाद का एकला वारिस है, राज करेगी, तेरी जिंदगी सेट हो जाएगी, अमीर घर बार सै। और तन्ने पसंद करया वो एक अनाथ सै, छोटा सा घर बार होगा, गरीबी में घुट घुट के मर जाएगी बेटी। आड़े तन्ने किम्मे काम कोनी करया, पर रोटी भी बनाओगी, बाजार में तै सामान भी ले आओगी, घर का काम करेगी, नौकरानी बन के रह जाएगी। अर यो प्यार का खुमार 2 दिन में उतर जाएगा। जड़ै मैं कहूँ ना, ओड़ै ब्याह कर ले, चुप चाली। अपना समझदारी तै काम ले, अर भूल जा उसने। हम तेरे भले की सोचां सां। अर सुन, मेरी बेटी खातर रोटी बनाऊँ गरमा गरम, आजा खा ली। बापू। बेटी, ये अमीरी गरीबी तो सब बेकार की बात सै। आदमी नै जिस गैल प्यार हो सै, उस गैल झोपड़ी में भी खुश रह ज्या है। इब अपना ही देख ले, कितना पैसा है, धन दौलत सै, लेकिन तेरी माँ मन्नै कदे प्यार तै बोलती ए कोन्या। अर इस बात का मन्नै पूरी उम्र दुख रहेगा बेटी। अर बेटी, तू सच में उस छोरे तै प्यार करे है ना, तो इस अमीरी गरीबी के भेदभाव नै भुला के अर तू उसके साथ खुश रह। न्यू कर, एक दिन उसनै बुला ले घरां, तेरी माँ भी मान जाएगी अर मैं समझा दूंगा, बैठ के बात करांगे। ठीक सै बाबू। बेटा, कितना पढ़ रहा है तू? जी, एमएससी कर रखी है। अच्छा, और महीना का कितना के कमा ले है? जी, बालकां ट्यूशन दिया करूँ तो 15-20 हजार रुपये पड़ जाए महीने के। इतना में तो गुजारा ही होता होगा बेटा, हैं? जी, तैयारी भी करण लाग रहा हूँ नौकरी की, बाकी दो चार टेस्ट भी हो रहे हैं मेरे क्लियर, तो अवली नौकरी मिल जाएगी। टेस्ट पाड़्या तो के हो सै, नौकरी इब्बे ना मिले, और 15-20 हजार रुपया में के आवे है? नून मिर्च भी ना आवे घर के, कितने खर्चे पूरे करेगा इसके? म्हारी छोरी ने माड़ा खाया ना, माड़ा पहरया नै, 15-20 हजार रुपया में तो इसके सूट भी ना आवे। माँ, तू इसी बात क्यों करण लाग रही है? जब मन्नै कह दी थी कि मैं इसकी गैल्या खुश रहूंगी, तो मैं अपने आप कर लूंगी गुजारा। ठीक सै तो, मन्नै यो रिश्ता मंजूर सै, पर एक शर्त पै। वा के? इसनै घर जमाई बन के रहना पड़ेगा और गरीबी में ना जा म्हारी छोरी। माफ करियो माँ जी, मन्नै अपने आप पै विश्वास सै, इतना तो मैं कमा ए लूंगा जिसमें मेरी अर प्रिया की जिंदगी आसानी तै कट जा। मैं अपने बलबूते पै प्रिया की सारी ख्वाहिश पूरी करूंगा। मैं किसे पै बोझ ना बनना चाहूँ। बोझ ना बनना चाहवे ना, तो 15-20 हजार रुपया में सारी जरूरत पूरी ना होवे। मन्नै मंजूर कोनी यो रिश्ता, मैं ना होण दूं यो ब्याह। माँ, जब मैं इसकी गैल्या ब्याह करके खुश हूँ, तो तन्नै के हर्ज सै? और कोई बात ना माँ, जब तू इस रिश्ते से खुश ना है ना, तो हम कोर्ट में शादी कर लेंगे। स्याणी, एक बात बता, के धरया इसी है अमीरी गरीबी के भेदभाव में? दाऊं सुथरा छोरा रहा, दाऊं घणा सारा पढ़ रहा है, अर भगवान नै चाही तो नौकरी भी लाग ज्यागा। अर सब तै बड़ी बात तो या सै, ये दोनों बालक एक दूसरे तै खुश सैं, तो बता इसमें आपां नै तो दिक्कत होणी ही नहीं चाहिए। ठीक सै तो फिर, ना ही मानो तो। कर लियो ब्याह थम। पर मैं भी असली सूं। यो अमीरी गरीबी का फर्क थमनै दिखा के रहूं। प्रिया, सुणे के? हाँ। मैं ट्यूशन पर जाऊँ हूँ। ठीक सै, आते थोड़ा सामान भी लेके आइयो, खत्म हो रहा है। के के लेना है? कोई ना, आते टाइम फोन कर लियो, मैं बता दूंगी। ठीक सै। वो मैं न्यू कहूँ थी जी, फ्रिज होता ना तो ठीक हो जाता, आधा सामान खराब हो जा है, वो भी गर्मी कितनी पड़न लाग गई। हाँ, वो भी करूँगा, ये थोड़े हाथ में पीसे कोनी, पीसे आते ल्या दूंगा मैं। ठीक सै जी, न्यू करियो, सांझ नै आते सब्जी तो ले आइयो। सब्जी? ठीक सै, ले आऊंगा। हाँ बेटी, ठीक सै? हाँ माँ, बस थोड़ी दिक्कत सी थी। हाँ, वा तो मन्नै दिखै ही थी। ना माँ, इसी उसी कोई बात कोन्या, थोड़ा सामान की जरूरत थी। बता, के चाहिए सै? माँ, गर्मी बहुत पड़न लाग गई और फ्रिज ना है घर नै, न्यू है आधा सामान खराब जा है, फ्रिज होता तो ठीक होता, और लत्ते धोण में भी बहुत परेशान हो जाऊँ। ठीक सै तो फिर पहुँचा दूंगी फ्रिज भी और वॉशिंग मशीन भी, और गेल्या कूलर भी दे दूंगी, चिंता ना करे। ठीक सै माँ। ए ठीक सै, राजी रहा कर। ठीक है माँ। के है उसका नंगड़ धोरै, दे लिया बिघन में पैर। आया स्वाभिमान आला, जब तै एकला करके खाया करदा, दो टेम की रोटी ना नसीब हो ना, तो स्वाभिमान धरया रह जा सै। करूँ तो मैं सीधा उसनै, रुक जा थोड़े दिन। आ गए जी? हाँ, आ गया। मैं न्यू कहूँ थी, मन्नै माँ कन फोन करया था। फिर क्या हो गया? बस वो है, घर के सामान की कहूँ थी, माँ न्यू बोली मैं पहुँचा दूंगी। यार, तू पागल है के? माँ जी नै क्यों कह दी सामान की? तू मन्नै थोड़ा टाइम दे, जो भी तन्नै सामान की जरूरत सै ना, वो धीरे धीरे मैं आप ल्या दूंगा। और माँ जी कने सामान मांग के मन्नै नीचा मतना दिखावे। यार, इसमें नीचा दिखाण आली कौन सी बात है? और फिर मैं अपने माँ बाप की इकलौती बेटी हूँ, जब मैं तकलीफ में हूँ और वे थोड़ी बहुत मदद कर देंगे, तो इसमें गलत के है? यार, बात गलत सही की कोन्या। उस दिन मैं माँ जी नै भी कह के आया था कि प्रिया की जो भी जरूरत सै, अपने बलबूते पर पूरी करूंगा। और आज जै तू सामान मंगवा लेगी, तो उन्नै न्यू लगेगा मैं लालची सूं। पर माँ की इसी सोच ना है। प्लीज यार प्रिया, तू समझ्या कर, ये सब मत कर। फोन किसका बाजै सै? हेलो। माँ, एक बात कहनी थी। हाँ, हाँ, बोल। माँ, ये नाटै हैं सामान खातर। ये तो नाटैगा, इसने कोसे लत्ते धोणे सैं, इसने कोसा काम करना है? ये तो ठेकेदार सै ना स्वाभिमान का। फिर माँ, मैं के करूँ? जब तै तन्नै कहूँ थी ना, अक यो छोरा ठीक कोनी, जब तै तन्नै एक ना मानी म्हारी। तो माँ, ये नाटण लाग रहे, न्यू क्यूकर भेज देगी तू? तू चिंता ना करे, मैं पहुंचा दूंगी आप, इन्हें नाटण दे। ठीक सै माँ, एक बार बाबू तै बात कर लिए इस बारे में। ठीक सै, आ जाण दे तेरे बाबू नै, बात करूंगी मैं। ठीक सै। के बात है, आजकल इतनी लेट लेट घर किस तरह आण लाग गए? अरे यार, बालकां के बैच बढ़ाए हैं, अर यो सब मैं अपणे खातर करण लाग रहा हूँ। तू नहीं चाहवै के अपणे घर में सारा सामान हो, जिसके कारण लेट हो जाऊँ हूँ, और मेहनत तो करणी पड़ेगी। जब भी तो मैं कहूँ हूँ कि माँ सारा सामान पहुँचा देगी। और एक बात और, मैं माँ तै कह दूँ हूँ, शहर में आपां नै कोई नया घर दुआ देगी, शहर में आपका काम भी बढ़िया चाल जाएगा। बस यार, मन्नै ना चाहिए उनका कोई भी एहसान। तू मेरा साथ दे, जो भी सामान की जरूरत है ना, मैं वो सब ल्या दूंगा। तू मेरे पे यकीन रख। तो दिक्कत क्या है इस चीज में? और फिर भी अपनी मर्जी तै दे रहे हैं। मेरे माँ बाप हैं, कोई दूसरे थोड़ी है। आप के चाहो हो, मैं सारी जिंदगी भर इस घर में नौकर बन कर रहूं? यार, किसने कह दी तू नौकरानी सै? अरे सुन तो ले प्रिया, प्रिया सुन यार। के? भूख लाग रही है, न्यू बता के बना रखा खाण नै? किमे ना बनाया मन्नै तो। चल तो फिर दोनों जणे मिलके बनावांगे। मेरे तै ना बणे, चलो कितै बाहर खा के आवांगे। बाहर तो यार तन्नै बेरा ए है कितना खर्चा होगा। जब खुआण की औकात ना थी तो क्यों ब्याह करे था? रिया! रिया, सुन। रिया, सुन यार। यार माफ कर दे, गलती में हाथ उठ गया। सॉरी यार, गलती मांगण लाग रहा यार, खोल दे ना। तो फोन बाजण आया, तन्नै सुणा कोनी? ठा ले फिर तू। हेलो। हेलो माँ। हाँ बेटी। माँ। ये क्या होया? रोवै क्यों सै? माँ, जनक ने मेरे ऊपर हाथ ठाया है। फिर रो मत ना, तू न्यू कर, छोड़ उस जहन्नम नै, आ जा, इबे तेरी माँ जीवै सै, अपणे घर नै आ जा बेटी। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै। चलो, शुक्र सै अकल तो आई छोरी नै, पंडा छूट जाएगा, आ जाएगी। तू पागल सै के? फोन कर छोरी धोरै। क्यों? यो उनके घर का मामला है आपस का, और उड़ै सुलझा लेंगे आपस में धणी बीर। आड़ै लड़ाई करके आण की जरूरत ना है। तू तो चुपे रह, तन्नै तो छोरी तै घणी बटेऊ की सोच सै। तन्नै ना बेरा, दुखी कर राखी मेरी छोरी। इब तो उसनै घरां ए आ जाण दे। अर मैं तो पहले नाटूं थी, ना मेरै पसंद था यो रिश्ता। मैं तो कही थी, अक घर जमाई रह जा, पर ना, जब तो बोल्या मेरा स्वाभिमान पै चोट लाग जा, अर जब तो तन्नै भी उसका साथ दिया, ना तो। ना तो के, जै आज वो घर जमाई रह जाता ना, थम दोनों माँ बेटी उसनै ताने दे दे कै जीणा हराम कर देती। अर सुण, प्रिया के वैवाहिक जीवन में तेरा दखलंदाजी देणा ठीक ना है, समझ जा, नहीं तो तू छोरी की जिंदगी बर्बाद करके छोड़ेगी। बर्बाद नहीं, आबाद कर दूंगी इसकी जिंदगी। एक छोटी सी बेवकूफी की वजह तै और सारी जिंदगी दुख में कटेगी। जितने प्यार करूं सूं मैं, बहुत अच्छा लड़का सै जनक। रह प्यार, इब धर्या धरा रह गया ना प्यार। मेरी भायली और उसका छोरा आज भी प्रिया तै ब्याह करण नै तैयार सै, और वो शाम नै सब्जी ल्यावै ना जी दो बार सोचै सै, प्यार आली। अरे तू पागल हो रही सै के? प्रिया शादीशुदा सै और तू उसकी दूसरी शादी करण की बात कर रही सै। तू माँ सै, डायण सै? अरे तन्नै तो वे दोनों बैठा के समझाणे और चाहिए। समझा राखी सै, मन्नै घणा ज्ञान बांटण की जरूरत कोनी। मैं आप कर रही हूँ जो कुछ करणा है। पहले तेरी वजह तै भतेरे बखेड़े हो रहे सैं। चुप रहा कर। हे भगवान, के बुद्धि हो रही है इसकी? या छोरी की जिंदगी बर्बाद करके मानैगी। आ गई मेरी बेटी। माँ। मेरी बेटी। बेटी, तेरी माँ की फंटियां में ना आवै, ना तेरा हंसता खेलता जीवन बर्बाद कर देगी या। तू रहण दे बस, बहुत हो लिया सै। आजा बेटी, मेरे गेल्यां भीतर आ, भीतर बैठ के बतलावां। या चंडाल लुगाई इस छोरी की जिंदगी बर्बाद करके मानैगी। मेरी तो करे राखी सै। अर बता के कमी थी उस बटेऊ में? दाऊं बढ़िया था, मन्नै देख्या था दाऊं। दोनों में भाई तकरार तो होए जा मियाँ बीबी में, लेकिन इसका मतलब यो थोड़ी सै के छोरी नै गलत बहकावे में लेकर घर पड़वा द्यूं। अर कुण समझावै इसनै, मानना जब तो किसे की। या तो अपनी भायली आले छोरे के साथ ब्याह करवाण की जिद पड़ रही है। उसमें बेरा ना के न्यारी चीज दिखै है इसनै। करवावैगी छोरी की रे रे माटी, और तो के करेगी। देख्या बेटी, मैं कहूँ थी ना, उस गरीब गेल्या तेरा गुजारा कोनी हो। सारा प्यार धरया धराया रह गया ना, जब तन्नै मेरी बात कोनी मानी, दुख पाई होगी। माँ, मन्नै न्यू थोड़ी बेरा था अक वो मेरी बात ही ना मानेगा। कोई बात नहीं, इब तो बेरा लाग गया होगा। इब तू चिंता ना करे, उरै आगी ना आराम तै रह। मैं अपनी बेटी का दूसरी जगह ब्याह कर दूंगी और सुथरी जगह करूंगी। ठीक सै माँ। हाँ जी, राम राम। और इसे राम राम। के लेणा है बे? प्रिया नै लेण आया हूँ। क्यों, के करेगा प्रिया का? मन्नै पहले ही कही थी, अक प्रिया तेरे गेल्या खुश ना रह सकै। जब तो स्वाभिमान का भरोटा बांध के खड़ा हो गया, कड़ै गया तेरा घमंड इब? माँ जी, इसी के बात होगी? इसतै ज्यादा और के होगा? तन्नै कूट मार के छोरी घर तै काढ दी। शर्म नहीं आई इतना ठांदे नै, हैं? मैं न्यू कहा था, उरै रह जा घर जमाई बन के। जब तो ना, स्वाभिमान आला हो गया तू। माँ जी, इसी तो कोई बात भी ना हुई। फिर घर में धणी बैर की थोड़ी बहुत तो होए जाया करे। और मैंने माफी मांग ली थी प्रिया तै इस बात खातर तो। माफी तो तन्नै मैं दे दूंगी, रुक तू। ले पकड़। माँ जी, ये के है? ये तलाक के कागज सै, और माफ हमनै तू कर दे, तू तेरे राम म्हारे। तलाक? हाँ, तन्नै दिखै कोनी, पढ़्या लिख्या तू, बीकॉम है, देख ले। माँ जी, प्रिया कित सै? मन्नै मिलना है प्रिया तै। वा ना मिलै तेरे तै। अर ये साइन कर राखे, आंधा हो रहा, तन्नै दिखता कोनी? प्रिया। तेरे तै कै बर कह दी, सुणी कोनी के? जांदा रह आड़े तै, वा ना रहवै तेरे गेल्या। माँ जी, एक बार बुला दो। तू चाल आड़े तै। सुणै कोनी तन्नै? चाल। अर मुड़ के ना आइए उरै। जनक। अरे राज, कई दिन में आया, आजा बैठ, मैं पाणी ल्याऊं तेरे खातर। लिया भाई। ले भाई पाणी। एक बात बता। हाँ। तन्नै ब्याह कर लिया अर मेरे तै बताई भी नहीं। अरे ब्याह ब्याह नहीं, मेरा तो तलाक भी हो लिया। हैं? या के बणी? बस के बताऊं भाई, जो किस्मत में लिख्या था, वो मिल गया। वो कह्या करै ना, बालक निरे भाग हो जा है और कोई आ जा है, तो मेरे गेल तो वा बण रही है। भाई, या तो तेरे में बहुत माड़ी बणी। मेरे तै पहला बता देता तो मैं किमे राह निकालता। भाई, ब्याह के 2-4 महीने पाछे तू तू मैं मैं होण लाग गई। एक दिन मैंने हाथ ठा दिया उस पे, वा अपने मायके चली गई। लेण गया हूँ दिन भाई, वा सासू ने धक्के काढ़ के मैं बाहर काढ़ दिया घर तै। ठीक सै तो फिर राज, करियो ये काम भाई। लो जी, तलाक के कागज। जनक तो यो रिश्ता खत्म करने के पक्ष में ना था, पर केस के सिलसिले में म्हारा घर आना जाना हो गया, तो मेरी भाण कै वो पसंद आ गया। जनक अच्छा लड़का है जी, तो जी म्हारे घर का ने मिलजुल के उनकी शादी का फैसला करया है। देख लिया, वो तो था ही धोखेबाज, आप आली कर दी होगी। मैं तो पहले कहूँ थी, बेटी, जब वो दूसरी शादी करे है, तो तू भी अपनी जिंदगी में आगे बढ़। मेरी भायली का छोरा आज भी तेरे ते ब्याह करने तैयार सै। ठीक सै माँ। ये बन गई बात। अरे किसी माँ है तू, बेटी का घर बर्बाद हो गया और तू हंसण लाग रही है। अपनी जीत पे हंसी आया करे। और तन्ने के सोच्या, वो काल का छोरा रोशनी ना हरा दे? बड़े बड़े तै पानी पिया हमने, और वो काल का मजनू मेरे तै पंगा लेगा। ये बेरा पाट्या ना उसने, प्यार मोहब्बत सारा धरया का धरा रह गया ना। गाम में, पूरा गाम मेरा दिमाग की दाद देवे है। रोशनी कदे ना हारया करे, अर वो मेरे ते पंगा लेवे। या इतनी नौबत आवे कोनी यार, जे या छोरी उसका प्यार के चक्कर में ना पड़े तो। अरे प्यार में बहुत ताकत होवे सै, तू इसने पीसां ते मत तोले, पछतावेगी। तन्ने पीसां की ताकत का कोनी बेरा, मन्ने देख ले, दोनों अलग भी कर दिए, अर इब ताळू ये प्रिया का दूसरा ब्याह भी कर दूंगी। हाँ। देख, छोरी का घर पाड़ के किसी राजी हो रही सै। प्रिया, बेटी प्रिया, दरवाजा खोल। बाबू, मन्ने कोई बात ना करनी, आप जाओ उरा ते। ए बेटी, एक बार दरवाजा तो खोल दे। अरे भाई किशन, तन्ने यो के करया? ब्याही थ्याही छोरी घरां बैठा के उसका घर बर्बाद कर दिया। के करूं भाई रामफल, मजबूरी है मेरी भी, कुछ कर भी तो ना सकता। या रांड सै, चालण तो कोनी दे मेरी घर में। मैं तो उस्से दिन कहवै था जब तू छोरा बतावै था, अक एक दिन जाके घर परिवार देख ल्यां, छोरा देख ल्यां, पर ना, वा तो पैसा के लालच में आंधी हो रही है। भाई किशन, पैसा घणी बड़ी चीज ना हो सै, बड़ा हो सै आदमी का व्यवहार। व्यवहार ठीक सै तो सब किमे सै। भाई, कर इस छोरी का कोई समाधान, न्यू के घरां बैठा के रखेगा? करूंगा भाई किमे तो रामफल, न्यू तो कोनी राखी जा घरां पूरी उम्र तो, कोई तो समाधान काढ़ना ही पड़ेगा। बाबू, आप यो सब कह रहे हो, जबकि आपने बेरा है उसने मेरे साथ के करया। बेटी, जब तक दूसरा ने गलत मानेगी ना, अपनी गलती कदे नहीं समझ सकती। अर अपनी गलती तो पीठ के समान हो सै, जो दूसरे ने तो दिखे सै, लेकिन खुद ने ना दिखे। अर वाए गलती तू कर रही है, तन्ने अपनी गलती दिख नहीं रही। खैर छोड़, इब के फायदा ये बात करण तै। मेरी गलती? बाबू, आपने बेरा है, मैंने उसके खातर के नहीं करया। सब कुछ छोड़ के गई, ऐश आराम सब किमे उसके प्यार पर कुर्बान करया, और उसने मेरे साथ, बाबू, हाथ ठाया उसने मेरे पे। मैं मानू हूँ अक वा गलत बात सै। अगर पति पत्नी में कोई बात हो जा तो मिल बैठ के सुलझा लेना चाहिए। न्यू हाथापाई करना ठीक कोन्या। लेकिन वो माफी भी तो मांगे था अर आया भी तो था अड़े, पर तू तो कैकई बणगी। बाबू, मैं कैकई? हाँ बेटी, सही कह रहा हूँ मैं। तू कैकई अर तेरी माँ मंथरा। ना बाबू, आप यो गलत कह रहे हो। बेटी, तू एक बात बता, अपने दिल तै पूछ, तन्नै जनक तै दोस्ती अर प्यार तेरी माँ तै पूछ के करया था के? तू उसतै ब्याह करण खातर म्हारे खिलाफ भी हो ली थी अर यो घर भी छोड़ण नै तैयार होगी थी। तू कोर्ट में जाके शादी करण खातर भी खड़ी होगी थी कि मैं कोर्ट में जाके शादी करूंगी। फिर ब्याह पाछै तन्नै उसकी कदर क्यों घटा दी? वो अनाथ होके भी पढ़्या लिख्या और बालकां नै ट्यूशन करवा के अपनी जिंदगी बढ़िया गुजार रहा था। ये खूबी बताई थी ना तन्नै, अर तन्नै तेरी माँ के कहणे पे उसकी ये सारी खूबी मजाक बना दी। यो सब तेरे खातर तो कर रहा था वो, तन्नै भी तो उसके साथ समझौता करना चाहिए, पर ना, तन्नै तेरी माँ की बातां में आके अर उसके साथ लड़ाई कर ली। बता, यो सब झूठ सै के? बेटी, एक चार दीवारी नै पति पत्नी मिल के घर बनाया करें, अर तन्नै तेरी माँ ताईं इतना हक दे दिया, अक तेरे घर के खोरे खिंडा दिए। फ्रिज, वॉशिंग मशीन, कूलर, ये सब वो के ल्या के ना देता, लेकिन वो अपने बलबूते पर ल्या के देना चाहवै था। अर बढ़िया ए बात सै, अपनी मेहनत के दम पर अपनी जरूरत पूरी करे है तो कोई आदमी। अर इस काम में तो तन्नै उसका साथ और देना चाहिए था। हाँ बाबू, सही कहवै तू। मन्नै गुस्सा गुस्सा में माँ की ये बात सुनी, जनक की बातां पर तो ध्यान ही ना दिया। और उस दिन बाबू वो भूखा आया था, मन्नै तो उसतै खाणा भी ना बणा के दिया, फेर भी वो मेरे तै न्यू बोल्या, "कोई बात ना, चाल दोनों मिलके बणावांगे।" पर बाबू, माँ मेरे तै न्यू बोली, "होटल और रेस्टोरेंटां में खाणा खाण तै स्टेटस बणै है।" बस उस्से बात पर लड़ाई कर बैठी मैं। बाबू, सच में मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। बाबू, तू या शादी रुकवा दे ना, मैं उसनै किसे और का होता ना देख सकूं। बेटी, तेरे समझण में बहुत देर होगी। ले जाऊं हूँ मैं तो। कित जा है? जनक की शादी में जाऊँ हूँ। जनक की शादी में? बावला हो रह्या के तू? अरे बावला मैं नहीं, बावली तू हो रही सै। अर तेरे गैल गैल या छोरी भी बावली कर दी तने। क्यों? अरे इसका घर पड़वा के अर तने घरां बैठा रखी, इस तै ज्यादा और के करेगी? हाँ बेटी, तने जनक तै प्यार तेरी माँ तै बूझ के करया था के? अर शादी तेरी माँ तै बूझ के करी थी के? तू एक मिनट में तेरी माँ के कहे पे अर जनक ने छोड़ के आगी, अच्छी बात सै के तेरी? घर तेरा पाट्या, तेरी माँ राजी हो रही सै। छोटा मोटा रोला किसके घर में ना होता? अर फिर वो आके माफी भी तो मांगे था, हैं? अर तेरी माँ ने तलाक के कागजां पे तेरे साइन करके जब उस ताईं दिखाए, जब उसने साइन करे थे, तने इस बात का बेरा है के? 420 कर करके थारा घर पड़वाया। अरे वो न्यू ही तो कहे था, अक भाई मने सामान ना चाहिए थारा, फ्रिज, कूलर, वॉशिंग मशीन कोन्या चाहिए। तो इब ठीक घर पाट गया ने, कोई जरूरत कोन्या जाण की। मैं तो जाऊंगा, अर रोक लियो मने कोई रोके तो। बाबू, मैं भी चालूंगी तेरी गैल्यां। तेरा दिमाग खराब सै के? ना माँ, बाबू, मन्ने भी लेके चालना तेरे साथ। न्यू दूसरा ब्याह ना होण दूं मैं उसका। प्रिया, करण दे ना दूसरा ब्याह। ने कुछ नहीं कह देगी। पूरी जिंदगी दब के रह लिया तेरे तै, ईब नहीं दबूं एक मासा भी। अर घणी बोली ना, तेरे दो धर भी दूंगा। अरे कोनी जाणा जब कह दिया। भीतर आ तो। जनक, रुक जा। प्रिया, तू? या शादी ना हो सकै। क्यों बेटी, क्यों ना हो सकै या शादी? पंडित जी, यो मेरा पति है। पति था बेटी, इब तो थारा तलाक हो गया, या शादी हो सके है। पंडित जी, आप चुप रहो। जनक, मैं सबकै आगे तेरे तै माफी मांगू हूँ, मेरे तै बहुत बड़ी गलती हुई है, मन्ने माफ कर दे। मैं तेरे तै बहुत प्यार करूँ हूँ, मर जाऊंगी तेरे बिना। प्रिया, यो सब तो तन्ने पहले सोचना था, ये बहुत देर हो ली। बेटी ठीक कह है जनक, बहुत देर हो चुकी। ना बाबू, मैं मेरे जीते जी जनक की दूसरी शादी ना होण दूं। क्यों ना होण द्यां? जनक मेरो पति सै। देख कितनी बेशरम लड़की है, पहली पत्नी सामने खड़ी है, फिर भी इसके साथ शादी करण लाग रही है। अरे मैं बताऊंगी। थारा तलाक हो लिया इब। वकील तू? बेटी, जनक तेरे तै बहुत प्यार करे सै, our yo new भी जाणे है अक तू भी इसतै प्यार करे सै। वो तो थमने मनमुटाव की वजह तै अर तेरी माँ के सिखावे में आके तलाक के पेपर पे साइन कर दिए। और ये कोई वकील और पंडित कोन्या, ये तो जनक के दोस्त हैं, हरियाणवी आर्टिस्ट। हमने तो तू रस्ते पे ल्याउण खातर एक नाटक करया था। दूसरी शादी।